वर्षा व सःकालया द्यः बुंगद्यःयात चौलागा अष्टमी मंगलबार खुन्हु गुप्तबासं पिकानाः निभाः पाकूगु दु। चौलागा पारु खुन्हु लगनख्यःया न्हवं दबुलिइ न्हवं याये धुंकाः बुंगद्यःयात यलया तःबालय् न्हय्न्हु तक गुप्तबासय् तःगु खः। थथे न्हय्न्हु तक गुप्तबासय् तये धुंकाः मंगलबार निभाः पाकेत पित हःगु खः। द्यःयात निभाः पाकीबलय् द्यःया स्वरूप भिंकेगु ज्या जुइसा अनंलि द्यःया लँपु छायेगु चलन दु। थथे लँपु छायेगु धइगु बुंगद्यःया स्वरूप मिलय् यायेगु व रंगरोगन यायेगु खः। थथे लँपु छीगु ज्या यलया न्यय्कू तय्गु गुथियारतय्सं यायेगु चलन दु। निभाः पाकीगु धइगु उत्तर, पूर्वपाखि स्वकाः निभाः पाकी सा थ्व झन्डै झन्डै गुलि 6 दिन ति, ति मयुतुलि चाहिँ थ्व चाहिँ प्रोसेस हे जुइका थें। साइज अनुसार चाहिँ न्हाचः चाहिँ जिमिसं चाहिँ ख्वाः पिकना, थ्व टोपयात उदे लिकना, लिका धुंकाः चाहिँ आः थ्व चाहिँ पहिले चाहिँ यानातःगु जुन रंग दु नि, व दक्वं चाहिँ छु यायेमाल धाःसा हुइमाल। व हुइत चाहिँ व लखं चाहिँ थ्व चाहिँ लः गुंगू क्वाका, अले उकें चाहिँ हुया छ्वइगु दक्वं। आः थ्व छुं अथे चर्के चिर्के जूसा, छु छु जूसा, अब भति भति चाहिँ न्हू किसिमं झीसं चाहिँ रंग चाहिँ हानं लगे यायेमाल। अनि व रंग लगे याः लास्ट दिनय् चाहिँ ई याये धाइ। उबलय् चाहिँ दक्वं कम्प्लिट याये धुंकाः अले व आइतबार चाहिँ ई याइ, छु छु दशकर्म चाहिँ खंकी। भक्तपुरय् च्वंम्ह राजा बिज्याइ, राजाया न्ह्यःने चाहिँ तयाः चाहिँ अले व मिखा कंकाः अले दशकर्म चाहिँ सुरु याइ। लँपु छाये धुंकाः बुंगद्यःयात दशकर्म खंकेगु ज्या याइसा अनंलि बछलाथ्व पारु खुन्हु बुंगद्यःयात यलया पुचय् दय्काच्वंगु रथय् बिज्याकेगु याइ। बुंगद्यःया जात्रा थगुने कोरोना भाइरस कोभिड-19या कारण औपचारिकता जक सीमित याःगु खःसा थुसी धाःसा सरकारी स्वास्थ्य मापदण्ड पालना यानाः जात्रा न्ह्याकेगु तयारी यानाच्वंगु दु।